मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। फोन के मिल बोलल के मीठ मीठ बोल के हमारा फसल के फोन के मिल बोलल के मीठ मीठ बोल के हमारा फसल के भुइया पर गमछा त बिछाइए देलक ना गे सखी गे जंगल में है मंगल छौरा मनाइए लेलक ना गे सखी गे जंगल में है मंगल छौरा मनाइए लेलक ना। डीजे सुमित सतीश रैना। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। धीरे धीरे केलकैना केलके हबर हबर छोट जगहिया पचोट देलकै लभर धीरे धीरे केलकैना केलके हबर हबर छोट जगहिया पचोट देलकै लभर मनावा के सबटा सरधा पुराइए लेलकैना गे सखी गे जंगल में है मंगल छौरा मनाइए लेलकैना गे सखी गे जंगल में है मंगल छौरा मनाइए लेलकैना। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बबुआ राहुल जी के कते समझलिए गे जोश में हमहू सब होश भूल गेलिए गे बबुआ राहुल जी के कते समझलिए गे जोश में हमहू सब होश भूल गेलिए गे शरमा दीपाली जी के कनाइए देलकैना गे सखी गे जंगल में है मंगल मनाइए लेलकैना गे सखी गे जंगल में है मंगल मनाइए लेलकैना। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।